ऋणहरण श्री गणपती स्तोत्र। ओम स्मरामि देवदेवेश वक्रतुंड महाबलं षडाक्षरं कृपासिन्धु नमामि ऋणमुक्तये। महागणपति देवं महासत्वं महाबलं महाविघ्नहरं सौम्यं नमामि ऋणमुक्तये। एकाक्षरम् एकदन्तम् एकब्रह्मं सनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये। शुक्लांबरं रक्तवर्णं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमयं देवं नमामि ऋणमुक्तये। रक्तांबरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पै पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। कृष्णांबरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। पीतांबरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। नीलांबरं नीलवर्णं नीलगन्धानुलिप्तं नीलपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। धूम्रांबरं धूम्रवर्ण धूम्रगन्धानुलेपनं धूम्रपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। सर्वांबरं सर्ववर्णं सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पे पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये। भद्रजातं च रूपं च पाशांकुशं धरं शुभं सर्वविघ्नहरं देवं नमामि ऋणमुक्तये।